असां कल रात सोचो पे असां कल रात सोचो पे पखियुनि लाइ पेचरा घड़जनि फलक तां तारड़ा चूंडे समन जी पेर ते मरजनि दारी शफ़ खां थोड़ी वठी संदूर जी चिटकी नदन खे आबशारनि सां पढ़नाए गीत को ॻायूं सफ़ेदनि जी अच्छे बुते लिखी सब गीत बागी जा उहा ई अर्पना सारी नवेले हिन नसल खे ॾियूं हवा ते जार उछलाए कयूं ख़ालिस खुशबू खे तनक जा रंग सब मेड़े रखूं धरती जी कदमनि में फलक ते बाग पोखाए अंबर खे सरसब्ज़ रखजे फलक ते बाग पोखाए अंबर खे सब्ज़ रखजे चंद ते खूह खोटाए गिरन जे मेहर खे धोऊं बेर जा हौज़ सब लाए जज़ीरनि खे ॾियूं भेटा जंगल जी जियो पसवनि खे ॾिजे मखसूस का कोटा मछियुनि खे खुश्क साली में जीअण जा फ़लसफ़ा आचूं मछियुनि खे खुश्क साली में जीअण जा फ़लसफ़ा आचूं अॾाए मेल छोलनि ते सदफ़ जी तशनगी तोरियूं ऐं बाज खे नीवता ॾियूं घुराए खड़ बेतनि खे चरागाह देश खे बख़्शूं धरती जी सॼे परते विछाए चांदनियूं छॾजनि चरागाह देश के बख़्शूं ऐं धरती जी सॼे परते विछाए चांदनियूं छॾजनि असां कल रात सोचो पे असां कल रात सोचो